भैया हे हुननि हिन लाइ वठी आयमि न पेंट त कमर वटा सोड़ी थी थिए 8 नंबर मटाए ॾियो न। भेण हे मां तव्हां पहिरियों ई चयोमांव हे मगजमारी थींदी इन करे चयोमांव पहिरियों ट्रायल करे खणी वञो। भैया माना नथा निकिरी सघनि न हे दुकान तां, उहा ई ॻाल्हि आहे न। भाभी असांखे घणी तकलीफ़ आहे तव्हांखे ख़बर ई न आहे। अला भैया माना करे ॾियो न एक्सचेंज, ईअं न कयो न। न भाभी असांजो हिसाब किताब ई न आहे एक्सचेंज जो। भैया माना मां तव्हांखां पैसा थोड़ी थी घुरां, मटे ॾियो न। माना हे दफ़े मटे ॾियो न। माना भैया हर दफ़े तव्हांखां त वठूं था न। भैया सम्झंदा कयो न, हे रड़ियूं कंदा जाम मूंखे। मटे ॾियो प्लीज़, मटे ॾियो प्लीज़ भैया। भैया भैया माना प्लीज़ भैया हथ थी जोड़ियांव, भैया करे ॾियो न। भेण हे दफ़े मटे थो ॾियां, ॿिए दफ़े मटे न ॾींदोमांव। हरिओम भाभी, आई हुन ॾींहुं ॾिनीमांव 8 ॾींहं कमर, अची साइज़ अची पूरी। भैया एक्चुअली उहो ई ॻाल्हाइण आई मां, छा आहे 4 ॾींहं निराण जे पुट जा फंक्शन हुया न, शादी आहे, त उहो ई शायदि दॿाए करे खाधो अथऊं हिन नेरस में थोरो, त हाणे कमर ई वधी त नचे ई नथी पेंट पूरी। हाणे तव्हां असांखे चरियो सम्झो आहे छा? हो वजन वधाए असां हुनखे पेंट मटाए ॾींदा आहियूं। तव्हांजे घोट लाइ दुकानु खोले वेठा आहियूं छा? न थींदो न थींदो, हलो। पार्टी वेयर दिखा रहा हूँ। किसके लिए भाई? मेरे लिए। ठीक, 1 मिनट। शादी है इसकी, इसके लिए कपड़े चाहिए, पूरा घर के लिए कपड़े चाहिए हमको। अच्छा अच्छा कपड़ा दिखाओ, पूरा घर के लिए कपड़ा चाहिए सब। शादी लाइ खपे दादा? हाँ शादी लाइ खपे राजू। हाँ। चाय पींदो दादा? चाहे जाओ चाय बोल के आओ, फटाफट जाओ चाय बोल के आओ। मां लिखा ना दादा, दादा पार्टी वेयर हिकदम माना शादी ताईं पुट आहे न। हाँ, वाधायूं दादा, वाधायूं हुजनि। ओके हे 6 शर्टियूं ओके अथव साईं। हाणे 4-5 ब्लेज़र ऐं कोट खपनि, उहे ॾेखारियो। ब्लेजर है? हाँ ब्लेज़र टे-चार कोट है। हाँ ता खाने में जाकर राजू खाने के लिए पानी पूरी होना ना दादा? न न ले ना पानी पूरी लेके आओ। ठीक है, ठीक है। मैं बना के खिला दूं सेठ को पानी पूरी अभी। जाओ जाओ जाओ, जाओ, जाओ। अच्छा दादा ये हाणे असांजूं 15 शर्टियूं, 6 जीनियूं ऐं 3 कोट, इहे फाइनल अथव। मां बिल ठाहे थो ॾियां मिंट में। अरे रे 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 यार, मां त यार पर्स ई न खणी आयो आहियां। हे सभु सुभाणे खणी वञा हले? सेठ माना अननेसेसरी मगजमारी थी न सही। न सुभाणे खणी थो वञे न मां, ने शादी आहे न, ईअं थोरी आहे। जीअं सम्झ में अचे सेठ, चाहे पहिरों ॻाल्हियूं कबी आहिनि न वरी। हाणे असां हेॾी मगजमारी कई, वरी सुभाणे मगजमारी कयूं, मतिलबु न आहे न वरी कुछ। खणी वेंदुमि। सो जीअं समझ में अचे तव्हांखे। राजू देख लो जैसा समझ में है इनको, क्या बोलेगा मैं। 2 मिनट राजू। अरे हे त बुरो थो मञे। पैसा सुभाणे कमु कर न, सुभाणे पैसा खणी करे। सुभाणे को डेट वठी डांस सुबुह टाइम। हाँ ठीक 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 ठीक। सेठ चाय वापस दो। क्यों? सेठ का मूड खराब हो गया यार, खाने का मालूम नहीं चल रहा है। अरे हल ले आओ वापस राजू। अरे क्या मतलब था उसे चाय वापस लेने का सेठ? वो गुस्सा करके खामा खाई गया मुझ पे। चलो यार जान दो। यार ये सब काम खुद करो ना, मुझसे करवाते हो। वो शेर दिखा जो ना। शर्ट दिखा राजू। वो नया वाला दिखो। हिक खां हिकु ॾींदो भाऊ, हिक खां हिकु अथव। यार इहा ई त तकलीफ़ आहे, सभु हाणे वणनि थी, कहिड़ी पसंदि आहे? तव्हां खणो त सही, ॾिसूं था न लास्ट में वरी फाइनल त कयो। हाँ सेठ हे 4 शर्टूं फाइनल अथव। खणो सभु सस्तियूं आहिनि यार। न भाउ मूंखे हिन जो चइनी जो अघु ॿुधाए, जेका सस्ती हूंदी मां उहा खणंदुमि। या छा मां मुंझल माण्हू आहियां, मूंखे चॉइस करण में जाम टेंशन थींदो आहे। दादा ये कारी वाली अथव 799, वो वाइट वाली 750, ये इम्पोर्टेड वाली 750 मस्त पीस है कदम, वो 799 अथव। यार तूं वरी मुंझाए छॾे। छा थियो दादा? यार तूं वरी मुंझाए छॾियो।
मां सोचियो जेका सस्ती हूंदी हे चारई हिक ई रेंज में आहिनि हाणे मां वरी छा कयां दादा मुंझण जी कहिड़ी ॻाल्हि आहे हाणे कमु था कयूं अचो तॾहिं बि सॼो तव्हां स्वागत आहे असांजे हिन प्रोग्राम में जंहिंजो नालो आहे कहिड़ी खणा शर्ट मां असां सां गॾु वेठा आहिनि मिस्टर दिनेश आहूजा जेके मुंहिंजी पिया आहिनि हिकिड़ी शर्ट खणण में त दिनेश जी असांजे दुकान वारनि तव्हांखे 4 शर्टूं पेश कयूं आहिनि ए ब्लैक शर्ट 799 वारी बी इम्पोर्टेड शर्ट 750 वारी सी ऑरेंज शर्ट 799 वारी ऐं डी वाइट शर्ट 750 वारी त दिनेश जी तव्हां हिन शर्टुनि में मुंझी पिया आहियो तव्हां छा राय आहे हिन में एक्चुअली साईं ॾिसो हीउ जेको ब्लैक कलर आहे न मां 2 दफ़ा पातो आहे जी पर हिन करे मुंहिंजी दिलि आहे त मां हिकु ब्लैक कलर वठां पर हिन शर्ट जो मूंखे मटेरियल ऐं कलर मूंखे ॾाढो वणियो त इन ते बि मुंहिंजी दिलि आहे ऐं ऑरेंज कलर मां कॾहिं पातो ई न आहे त हिन करे ऑरेंज ते बि मुंहिंजी दिलि आहे ऐं वाइट कलर त मुंहिंजो फेवरेट आहे हिन करे वाइट ते बि मुंहिंजी दिलि आहे तव्हां माना ॾाढी मुश्किल घड़ी में आहियो तव्हांखे हिकिड़ी शर्ट खणी आहे हिकिड़ी पहिरियों मां सोचियो हुयो हिन मां जेका सस्ती हूंदी मां उहा खणंदुमि पर हाणे तव्हां सभिनी जो अघु साॻियो ई ॿुधायो आहे त हाणे वधीक कंफ्यूजन थी वई आहे देवी सजन तव्हां ॾिसी सघंदा आहियो की केॾी मुश्किल घड़ी में असांजा दिनेश आहूजा त दिनेश जी मां तव्हांखे ॿुधाइणु चाहींदुमि त तव्हांजूं 3 लाइफ लाइन बरक़रार आहिनि फोन अ फ्रेंड 50-50 ऐं ऑडियंस पोल तव्हां काई लाइफ लाइन यूज़ करणु चाहींदो साईं मां पंहिंजे दोस्त खां पुछणु चाहींदुमि फोन अ फ्रेंड करणु चाहींदो हा राजो फोन लगाओ इनके दोस्त को कंहिंखे फोन लॻाईंदो सर तव्हां हा मुंहिंजो हिकु कपिड़े वारो दोस्त आहे अनिल पुरसवानी हुनखे लॻाईंदुमि अनिल पुरसवानी फोन लगानी अनिल पुरसवानी को फोन लगाओ भाऊ नंबर ॾिजोसि हा हा फोन ॾाढो सुठो वरितो अथव नओं अथव न दादा सेकेंड हैंड आहे सेकेंड हैंड हा नंबर लिखो हाँ 9988776655 तो ब्लूटूथ कनेक्ट कर लो स्पीकर से जय झूलेलाल अनिल से द्रवेंद्र करे जींस मार्केट में कहिड़ो हाल आहे दादा हाणे तव्हांजा मित्र मुंहिंजे साम्हूं वेठा आहिनि दिनेश आहूजा जेके मूंखे शर्ट वठणु आया दुकान ते उन्हनि खे काई बि हिकिड़ी शर्ट खणी आहे उहे मुंहिंजी पइनि उन्हनि तव्हांखे मदद वठणी आहे ऐं अगली आवाज़ तव्हां दिनेश सेठ जी ॿुधंदव तव्हां सिर्फ़ु 30 सेकेंड अथव छाकाणि त असां वटि बैलेंस घटि आहे अगली आवाज़ दिनेश सेठ जी दिनेश सेठ ॿुधायो हेलो हा दिनेश कहिड़ो हाल आहे हा ठीकु आहे ॿुध मुंहिंजी अरे कीअं ग्राहकी पाणी कीअं अरे मां उहो दुकान ते अची ॻाल्हाईंदो पहिरियों मुंहिंजी ॻाल्हि ॿुध मां हाणे आहे न 4 शर्टूं सेलेक्ट कयूं आहिनि हा ऐं 4 जेके आहिनि 700-800 जे विच में आहिनि मूंखे काई हिकु खणणी आहे तूं मुंहिंजी मदद कर ॾिस मां ऑप्शन ॿुधायां थो ए जेका आहे न ब्लैक कलर जी बी जेका आहे न अरे कम कर न यार तू कपड़ो वठी आ मां तोखे सुभाए थो ॾियां उहा सस्ती पवंदे छॾी रेडी ए फोन कट दादा हे ग्राहक ख़राब करण जा कम आहिनि इहे असां जॾहिं रेडीमेड में असां डीलिंग था कयूं छाजे लाइ उहे इन सुभाणे ई ॻाल्हियूं था कनि फोन बंदि कर दे दादा तव्हांजो ऑप्शन हलियो हाणे फोन अ फ्रेंड जो हाणे तव्हां नेक्स्ट जेको ऑप्शन बचियो आहे उहो ऑडियंस पोल या 50-50 साईं ऑडियंस खां पुछो ऑडियंस का पूछना चाहींदास राजो जो आजू बाजू में लोग जा रहे फटाफट रुकाओ उनको फटाफट रुकाओ देवीय सजनो तव्हां तहे दिल सां शुक्रगुज़ार आहियां कि तव्हांखे जेको ज़बरदस्ती बीहारणो पियो असांखे माफ़ कजो पर असांजे दिनेश जी मुंझा पिया आहिनि शर्ट चूज़ करण में तव्हां हिननि जी प्लीज़ मदद करे वठो कि हिननि खे कहिड़ी शर्ट खणणु खपे छाकाणि त हिननि खे हिकिड़ी शर्ट खणी आहे असांखां त दिनेश जी तव्हां वक़्तु शुरू थिए थो हाणे ऑडियंस तव्हां शर्ट ॾेखारींदा तव्हां हिननि खे वोट कयो तव्हांजो समय शुरू थिए थो हाणे तव्हां मां कंहिंखे बि कपिड़ा खपंदा त असांखां ज़रूरु वठी वञिजो दिनेश जी वाइट आहे मेरी थींदी ऑडियंस ये वाइट कलर जी शर्ट बि अथनि हिननि खे त रिज़ल्ट असां वटि अची चुकियूं आहिनि ओ ऑप्शन ए खे मिलिया आहिनि 50%, ऑप्शन बी खे मिलिया आहिनि 50%, ऑप्शन सी खे मिलिया आहिनि 50% ऐं ऑप्शन डी खे मिलिया आहिनि 50%. ऑडियंस भी तव्हां साथ न ॾिनो. ट्रैफिक निकाल, आगे ले चल, गाड़ी आगे ले. हाणे तव्हां वटि 50-50 लाइफ लाइन बची आहे. ओ समय समाप्ति जी घड़ी, लंच टाइम. दिनेश से हिकिड़ो कमु कंदासीं, मां तव्हां मूंखे 250 रुपया एडवांस ॾेई वञो, शाम जो जेकी शर्ट खपे तव्हां खणी वञिजो, मां तव्हांखे स्लिप ठाहे थो ॾियां. ठीकु आहे, ओके. हा.
वीडियो ये घर कैसा भी थी सघंदियूं तव्हां सां बि ऐं मूंसां बि थी सघंदियूं पर जेके ये वीडियो वणी लाइक कयो शेयर कयो कमेंट कयो सब्सक्राइब कजो